हेलो दोस्त मन, जय धर्म जोहार। और तोहरे मन के मोर एक नया YouTube blog channel में तोहरे मन के स्वागत है। और आज एगो ब्लॉग वीडियो बने वाला है राउरकेला, जौन कि मैं और SSC group C का जो एग्जाम देख जात हो और SSC GD का भी एग्जाम देख जाए रहो, उकरो मैं वीडियो बना हो। कर लिंक, वीडियो के लिंक यानी कि डिस्क्रिप्शन में दे दमू, अगर तोहरे चाहबा तो उखो जाके विजिट करके देखे पड़ाला। और एखन फिलहाल मैं यहाँ देखत रहबा, मैं साइकिल से राउरकेला जाए वाला हो, जौन कि मोर सेक्टर 2 नंबर में है, देसुजा इंग्लिश मीडियम कह के जौन स्कूल है हुआ मोर एग्जाम ठा है। तो मैं वो एग्जाम के देख जाता। और मैं फिलहाल एखन हो जौन कि हमार यहाँ हमार गाँव के जौन टावर खुटा यहाँ लास्ट जौन है देखत रहबा, उस साइड बटे हुने वो जौन टावर खुटा लास्ट ही ना हो। और यहाँ पिच रोड मस्त है और पिच रोड के साइड साइड गाछ वगैरह मन रोपाला है। और तोहरे मन देखे पड़त रहबा ये जो नी वाला गाछ जौन है के इगो हमार काजू गाछ पूरा मोर ए बाबा मोर एक मुड़ से भी ज़्यादा ऊंचा बढ़ जाए, जौन कि अच्छा बात है कि यहाँ रास्ता में रुई पाए। और जाली उली लगा है, देखत रहबा जाली उली लगा है और जाली उली बहुत के चोरा के ले गया। और देखत रहबा उस साइड बटे बोरा मान के लगा है। और मैं तो एखन जामू फिलहाल हमके एग्जाम दे का है, बट डेली मैं उडहर सारना चौक हुई के मैं हुने उबा से मैं घुरन राउरकेला। बट टीवी बेरा मैं स्विच हो कि नहीं इबा बंड मुंडा इबा से जामू तो रास्ता में नहीं दिखो, रास्ता नहीं दिखो से कर लगिन गूगल में लोकेशन चेक करते जाए पड़ी। तो इतने में वीडियो में बने रहा। और मैं तोहरे मन के जामू और बीच में रास्ता ले के प्रेमनगर हुई के मैं इधर प्रेमनगर हुई के जामू और उधर निकालमू। तो बीच में जो जगह पड़ी, जो लोकेशन मन पड़ी, वो मन के तोहरे मन के दिखाते लगूँ। मैं पहुँच चुको बंडमुंडा मार्केट, जौन कि यहाँ कोरोना बाजार से एखन इन्हें उन्हें मार्केट बैठा थे तो यहाँ बहुत ज़्यादा भीड़ रहे। और मैं एखन पहुँच गए यहाँ बुढ़ा मुना जौन कि बस स्टैंड इठिन सामने है। मैं तो पहुँच जाए पुलिस स्टेशन सामने ठिना, जौन कि यहाँ से सब ट्रैवल होला। तो एखन मैं जामू बस प्रेमनाथ, लेकिन मैं यहाँ पार हूँ सीधा माझे माझे प्रेमनगर हुई के आलो मैं। और इधर मैं पार हूँ जौन कि यहाँ पुलिया देखत रहबा, कुछ सीन ऐसे ना है पुलिया के। और मैं साइड साइड चल जामू और लेफ्ट जाए का है। और उस साइड भात के राइट साइड बाटे जौन कि खुखड़ा फटाक हमारे को, और हिने लेफ्ट साइड बाटे हमारे रेलवे बंडमुंडा के जो रेलवे स्टेशन पड़े लुआ है। और मके यहाँ से लेफ्ट जाए का है, गूगल मके बताए थे। और मोर एक्चुअली एग्जाम तो है 12 बजे 11 बजे से स्टार्ट है। तो मैं चाहता जल्दी से जल्दी पहुँचूँ। और यहाँ का सीन तोहरे मन देखे पड़त रहबा ऐसा ना है। और ये हलाक हमार जौन कि बंडमुंडा रेलवे स्टेशन उकर मैं पिछला साइड आ गलो। और एक्चुअली उस साइड से चढ़ेन तो मैं इस साइड आ जाऊँ। और हुने देखत रहबा रेलगाड़ी छाड़ा है, जौन कि बोले माल मान भर क्या है, कुछ माल वगैरह हिने हुने जाते। तो मैं तो चाल में सीधा सीधा रास्ता देखत रहबा, ये रास्ता मैं कि ये रास्ता जाए का है। हेलो फ्रेंड्स, मैं बहुत सफ़र के बाद में मैं पहुँचल मोर मंदिर के जगह। और एखन पहुँच और तोहरे मन के भी एक नज़ारा दिखाऊँ। यहाँ बहुत ज़्यादा भीड़ है, देखत रहबा एगो मोर साइकिल और ये बहुत ज़्यादा गाड़ी उड़ी रही है। और उस साइड देखत रहबा पूरा लंबा लाइन लग है, 11 बज गया लेकिन लंबा लाइन लग है। और वहाँ देसुजा स्कूल माने कि English medium school है, तो ओकर भीतर हमारे एग्जाम हुई। और देखत रहबा ये बहुत ज़्यादा खड़ा हुई है। और मोर भी एखन पड़ी अलग मोर डॉक्यूमेंट वॉक्यूमेंट सबके धर लो, फिर एखन जामू फिर निकल लो। तो मोर एग्जाम खत्म हो गया और मैं निकल गया। मोबाइल के चक्कर में तनिक आधा घंटा लेट हलक। और भीतर एखनों तक फिर हाले आए देखत रहबा। तो मन एखनों तक मोबाइल नहीं पाए, सबका मोबाइल में टोकन नंबर मन देवाल रहे, मोबाइल के एंट्री कराल रहे। तो दिल्ली फिलहाल मैं एखन घर जामू साइकिल से हो जाते जाते मोके कम से कम 1 घंटा लगे, बहुत ही लेट लगे। और का काम एखन मैं फिलहाल जामू। और एहन नियर मोर वीडियो देखे के मोर चैनल को सब्सक्राइब करबा, लाइक करबा, शेयर करबा। और एहन नियर वीडियो मैं बनाते रहूँ, जहाँ जहाँ जगह जामू लोकेशन के बनाते रहूँ। तो रौरे मन एहन नियर बनाते बने रहा और चैनल को सब्सक्राइब कर।